वर्ष ले शिव जी पूजा करे, शिव जी पाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000, एको कनी हे। तो सतयुग में आदमी के उमर कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी 1 लाख बरस ले जिए, त तो मनु अउ शतरूपा तपस्या करिन, हाड़ा के लगत ले तपस्या करिन। भगवान कथे जादा नइ जियन भैया, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। कइसे? त त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस त 1 लाख में एक शून्य कम कर दिन, 10,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के राज में आदमी के उमर 10,000 बरस होगे, वहू म ललला वाला आगे दादा रावण। भगवान कथे जादा नइ जियन, कइसे? वो तो ललला कथे यार। द्वापर लग गे, अउ द्वापर लगिस त 10,000 में एक शून्य कम कर दिन, 1000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण के समय में आदमी के उमर 1000 बरस रहिस हे, त वहू महाभारत होगे। भाई भाई मर्डर करत हे कौरव पांडव। भगवान कथे जादा नइ जियन, कइसे? वो तो मर्डर करत हे भैया, अपन ले भाई ले भाई मारत हे, करेजा के लहू पियत हे, ये ठीक नहीं हे, जादा दिन नइ जियन। तब 1000 में एक शून्य कम कर दिन, कलयुग आ गे, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर कतका हे? 100 साल। अउ हम तपनी तपे सही करबे नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर दरबार साफ करे तब जानत हन। जगह जगह जाथों रे बोल दू कहे। कइसे? 100 साल के उमर हे, अउ तपनी तपे सही करबे, त एक ठन जुग अउ निकालही, 100 साल में एक शून्य कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। अब 5-10 साल में हम का करबे? कई झन तो पहली दूसरे में रट गे। कइसे आगे रे? तो कोरोना छपा गे घर कहाँ रे? कइसे? त रौती भर जीना हे ना, त सतमार्ग करते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? भगवान के नाम गाते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे दादा, हे नी? हाँ, पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे, अउ काला खा के? बेल डारा ला, बेल पान अर्पण के, वो बेल पान ला खा के उपासना रहिस हो। कइसे? आजकल हमन उपास रथन ते व्यवस्था करवाथन। काली उपास रहना हे त आज कही, केरा लानबे गा, मुंगेली जाबे ते। त ते का करबे? उपास रबो, त उपास वाले ल केरा से का मतलब हे? त उपासे वाले मन ला जादा मतलब रथे केरा से। अई नहीं, दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो कथन। कइसे? उपास हो। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे कसन? उपास धास हे कहीं, कथे नी? उपास धास, त उपास हो समझ आथे, धास का हे? तो धासे शरीर के सेव केरा दूध ला। वो तो भोजन ले जादा प्रोटीन हे गा। केरा दूध हा, वो तो हमन जीवन भर पी के रहिथे, वो कभी भात खान देंगे। तो वो तो धासे, काला उपास। उप मतलब समीप, अब हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी जतका कथा सुनत हन ना, सब ला उपास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ला उपास नहीं कहा, कइसे? लांघन ला उपास कथे, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। भोजन अउ भजन, लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। अब तीन अक्षर हे ना, भोजन ना भजन, त भोजन अउ भजन में अंतर का हे? ओला पूछो, कोचका तेला पूछो, ओला पूछो, बात हे। दोनों झन सुनता बंधा। काय अंतर हे, ते जानथस का कहा? भोजन अउ भजन में अंतर का हे? तब भोजन में मात्रा लगे। कइसे? भोजन ह मात्रा से हो। हाँ, वो भाई तोला जतका जरूरत हे ततकी खा, अउ जादा खा देबे त बिहनिया डब्बा से रही तमाशा हो जाए। कइसे? अउ भजन ह ओकर मात्रा वात्रा नहीं दादा। हाँ, जतका भजन करबे ततकी फायदा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अउ भजन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना। ये हाँ, कृष्ण गोविंद गोपाल गाते रहो, अपने मुख की अमारत बनाते रहो। कृष्ण गोविंद गोपाल गाते रहो, अपने मुख की अमारत बनाते रहो। कृष्ण गोविंद गोपाल गाते रहो, अपने मुख की अमारत बनाते चलो। कृष्ण गोविंद गोपाल गाते रहो, अपने मुख की अमारत बनाते रहो। 88,000 वर्ष तपस्या करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, "त रिश्ता तय करे ल कोन जाही शिव जी अउ पार्वती के?" कथे, "एक काम करो, सियान मन ल भेजो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब ऋषि मन ल बलाय लग गे, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, एमन सब ऋषि मन गिनती। तुही मन जा बाबा, कथे ले, ठीक हे भाई, दादा। अजी संत दरस, संत दरस, जिमि पातक संत दरस जिमि पातक टरही, अउ सरदा तप जिमि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन ल कथे, तुही मन, है नी, शिव जी अउ माता के रिश्ता जोड़ देते हो महाराज। अरे ओकरे बर तो हमन साधु बने हन जी। चले लगे साधु मन, खड़ऊ पहिरे, कमंडल धरे हे, भजन करत चले जात हे। कहाँ? पार्वती तपस्या में बैठे हे ते करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ऋषि चले जात हे। भजन बिना तो नहीं टरे रे। भजन बिना तो नहीं टरे रे। भजन बिना तो नहीं टरे रे। या। सबो ल गाना हे गाय के। ताली बजाओ, ओमे गाबे त तो बनही। कइसे? भजन बिना